कहाणी ऊजळी, पुस्तक मांझल रात, लेखिका पद्मश्री रानी लक्ष्मी कुमारी चुंडावत, वाचक श्री चंद्रभान विश्नोई और प्रस्तुतकर्ता गोविंद त्रिवेदी। कड़ड़ कड़ड़ बीजळी चमकी। आंख्यां में पळको पड़ियो तो पलकां मींचीजगी। जाणै सारा डूंगर में लाय लागी व्है। घर घर बादळ गाज्या। बिछाणा में दबियोड़ा टाबरां आपरी मावां नै काठी पकड़ लीधी। बीजळियां रा सळाका लाग रिया, लारै री लारै इंदर री गाज। जाणै हजारां हाथी एक हाथै चिरळाय रिया व्है। बायरो बाजै तो एड़ो के घरां री छतां नै उड़ाय ले जावै, परळै रो रूप कराय। हड़हाटा बायरा रा लाग रिया, डांडा डांगर बंधियोड़ा रींकबा लाग्या, खूंटा तुड़ावै, खळभळाटो मचग्यो। ओळा तड़ातड़ पड़ण लाग्या। मोटा मोटा ओळा जाणै भाटा बरस्या। रूंखड़ा माथै बैठ्या पंछ्यां रो साथरो बिछग्यो। डूंगर रा जिनावर झाड़ां नीची जाय माथो छिपायो। पाणी सूं पीटियोड़ा, हीव ऊं धूजता जीव जंत सारा बेकळ व्हेग्या। बरड़ा रा डूंगरां में चारणां रो साथ आपरै पसुवां नै चरावा नै आयोड़ो हो। डूंगर रा खालचा में दूरा दूरा आप आपरी झूंपड़ियां बांध्यां पड़िया। ईं परळै काळ रा ओळा अर आंधी रै मांयनै सगळा आपरी झूंपड़ियां में बैठ्या हा। पो रो महीनो हो, इयां ई ठंड घणी अर आज रा ओळा सूं तो चौगणी व्हेगी। वासदी सुलगाय सगळा तापै, टाबर मावां नै छोड़ै नीं। डोकरा डोकरी बैठ्या राम राम करता, इंदर सूं कोप कम करणै री अरदास करता हा। एक झूंपड़ी में अमरो चारण, 80 वरसां रो बोझो उठायोड़ो, हाथ में माळा ले गूदड़ी में धस्यो, माळा रा मणका सिरकाय रियो। फाटी गूदड़ी सूं ठंड किसी जावै, ठंड सूं हाथ धूजतो जावै, लारै लारै होठ हालता जावै। सी मरता नै नींद तो आवै कोनी। आधी रात, मंझ आधी रात आयगी। घोड़ां री टापां री आवाज आई, डोकरा रा कान व्हिया। ईं वेळा अठीनै घोड़ो? घोड़ां री पोड़ हुणी, घोड़ां री हींस वींरी झूंपड़ी रा दरवाजा खनै आयगी। अचंभे में आय उठ्यो। देखे तो घोड़ो बारणा रै माथै टाप मार रियो, हींस रियो हो। कुण व्हेला? कोई जवाब नीं। घोड़ां री हींस, कोरी हींस। एक धमाको व्हियो, जाणै कोई पड़ियो व्है। अमरो झूंपड़ी में जाय हेलो मारियो, बेटा ऊजळी, उठ, बारै आ, म्हनै अंधारा में सूझै कोयनी। ठंड सूं कांपती गूदड़ी फेंक ऊजळी उठी, संटी बाळी। वींरा उजाळा में ऊजळी री काया असी चमकी जाणै काळा बादळां में चांद व्है। बारै निकळ संटी रा चांदणा में देखे तो घोड़ो ऊभो, जीण में सूं पाणी झर रियो हो। घोड़ा रै पगां कनै सवार गांठ व्हेड़ो पड़ियो हो। चेतो कोनी, कपड़ा ऊं पाणी टपक रियो हो। सगळो शरीर करड़ो पड़ग्यो, होठ लीला व्हेग्या। कपड़ा में सूं पाणी टपक रियो, सारो शरीर करड़ो पड़ग्यो, होठ लीलाय गया, आंख्यां री पलकां बंद है। डोकरे झट वींरी छाती पे हाथ मेलनै देख्यो, सांस तो आय रियो है, नाड़ी पकड़ी, जीवै तो है। ऊजळी वींनै झूंपड़ी में लेगी, गूदड़ी पे नाख्यो। काका, जीवै तो है सवार? जीवै तो है बेटी, पण ठंड सूं अकड़ गयो। झट वासदी सळगा, ईंनै तपावां, नीं तो ओ मर जावेला। होठ लीला पड़ गया ईंरा। लकड़ी तो घर में एक नीं है, कांई हळगाऊं? घर रा सारा गूदड़ा ही ओढ़ाय दीधा। अमरा रै ललाट पे चिंता रा हळ पड़ गया। घरै आयो बटाऊ मर जावेला, म्हे कांई करांला? घोर पाप, सबूं मोटो धरम ईंरी सेवा करणो है। वो सोच में डूब गयो। मन काठो कर ऊजळी रा माथा पे हाथ राखतो बोल्यो, बेटी, असवार मर जावेला तो आपां नै नरक में ही ठोड़ नीं मिळेला। ईंनै गर्मी पुगाणी है। घर में लकड़ी नीं, गूदड़ो नीं, म्हूं 80 बरसां रो बूढ़ो, म्हारा डील में गर्मी कठै? एक उपाय है बेटा, थूं जवान है, थारा डील री गर्मी इण असवार नै दे दे तो ओ जी जावेला। थारा कपड़ा उतार, थारा डील री गर्मी ईंरी देह रै मांयनै देन साथै सो जा। 20 बरस री कुंवारी कन्या बाप रो मूंडो देखती रैगी। बेटी, ओ धर्म है, पाप नी। नीचो माथो कर ऊजळी आज्ञा मान लीधी। अचेत सूता असवार रे दो फेरा खाय ईश्वर ने साक्षी कर, आज सूं म्हारो पति ओ परदेसी असवार, वीरी सैया में गर्मी देण ने सोयगी। थारो उपकार जलम भर नी भूलूंला। ऊजळी रा हाथ पकड़ियां परदेसी सवार कह रियो है। काल रो परदेसी असवार आज ऊजळी रा अंतर रो स्वामी बण गयो। आसमान सूं ओळां रा गोळा बरसाती अंधारी रात आज री रूपावरणी रात वेगी। ऊपरे आसमान में चांद हंस रियो है, नीचे मेहो जेठवो, पोरबंदर रो राजकुंवर, हंस हंस ऊजळी रा मन में उजाळो कर रियो है। आपणो मिलणो एक संजोग हो। डूंगरां में पारस पत्थर मिलियो, वन में शकुंतला मिली। शकुंतला ने भूल दुष्यंत राजा मेलां में जाए तो नी बैठ जावेला कठेई। ऊजळी रे मन में वहम आयो। मेलां में तो जाय बैठेला, पण ऊजळी राणी रे साथे। चालो आपां चालां, साथे ही ले चालो। यूं नी, मूं थाने परणवा ने आऊंला। हजारां घोड़ां री जान चढ़ाय ढोलां रे साथे ले जाऊंला। लाओ, वचन देवो। बिना थांबा रे आसमान रे नीचे ऊभो मैं सोगन लेऊं, मूं थारो जीवतो और मरियो। बाथ में घालतां जेठवे प्रतिज्ञा कीधी। बोलो, थे ही थारा साचा मन सूं प्रतिज्ञा करो। ऊजळी प्रतिज्ञा कीधी, मूं भव भव में थारी, थां सिवा संसार रा दूजा मानवी म्हारा भाई। थां परणो नी परणो, पण मैं थाने पति रे रूप में अंगीकारिया। सूरज चांद डिगे तो मूं डिगूं। सुख रा दिन तो वातां करता निकळे, रातां भागी जावे। मेह ने पावणा कतरा दिन रा? एक दिन घोड़ा माथे जीण कसता कसता मेहो जेठवो सीख मांगी। ऊजळी हिचकियां भरती सीख दीधी। जेठवो कोल कर गयो, एक पखवाड़ा में पाछो आ जाऊंला। जेठवो राजाजी सूं शिकार करणे री इजाजत लेवे, शिकार रे मिस डूंगरां कानी आवे। ऊजळी सूं छाने छाने मिळ न जावे। दिन में दो घड़ी ऊजळी री गोद में माथो मेल मन रो और शरीर रो थाकेलो मेटे। रूपावरणी रात में बैठ ब्याव रा मनसूबा बांधे। डूंगर रा वन फूलां रो गेणो बणाय ऊजळी ने सिणगारे। फूल कुमळावे नी, उणसूं पेली काळजां पे भाटो मेल, आपरे डेरे पो फाटियां आय सोवे। दो घड़ी रा संजोग में हिवड़ा री वातां करे, पण विजोग री नांगी तरवार माथे लटकती रेवे। यूं करता करता महीना बीत्या, बात छाने कतरा दिन रहती। राजा जाण्या, मिनख जाण्या। राजा रीस में आया, परजा में चर्चा चालण लागी। चारण री बेटी रजपूत रे बहन ज्यूं, घोर पाप, हाहाकार मच जावेला। मेहा री छाती पड़ी नी के वो राजा रो कोप झेल सके। संसार रे सामे खुली छाती आपरी प्रतिज्ञा पालणे री हिम्मत नी पड़े। मेहो जेठवो आपरा अंतःकरण ने कचर मेलां में जाय बैठ्यो। ऊजळी ने मन सूं काढणे री घणी कोशिश करे। वठीने ऊजळी बैठी आशा री बेलड़ी में लाख लाख घड़ा सींच जेठवा री बाट जोवे। दिन पे दिन निकळता गया, कोई हमचार नी। घर रो काम अर बूढ़ा बाप री चाकरी छोड़ मारग पे बैठी गेलो देखे। एक दिन देखे, दूरा सूं घोड़ा रो झूमको रो झूमको, जेठवो आय रियो है। ऊजळी री नस नस में उमंग री लहर दौड़गी। वीरा मन रा आनंद ने जीभ जोर सूं हेलो मार कह दीधो, वे आवे असवार, घुड़लां री घूमर कियां। दौड़र ऊपर मंगरी माथे चढ़ आंख्यां फाड़ जेठवा ने होदण लागी। नैणां सूं टल टल करता आंसूड़ा आय रिया हा। अबळा रो आधार जको न दीसे जेठवो। हाय, म्हारो आधार जेठवो तो अण मायने कोई नी है। ऊजळी जेठवा री याद में रात ने तारां सूं बातां करे, दिन में डूंगर रा भांडा ने बातां पूछे। अषाढ़ रा बादळ निकळ गया, मेह री झड़ी लागी, मेह रा नाम रे साथे मेहो नाम जोड़ ने विलाप करवा लागी। मोटो उफणियो मेह आयो धरती धरवतो, मुझ पांती रो एह छांट न बरस्यो जेठवा। ओ तो मेह तो मोटा मोटा छांटा बरसाय रियो है, अर मेह तो धरती ने धपाय दीधी, पण म्हारो मेहो म्हारे माथे तो एक छांटो ही नी पटक्यो। वसंत में लड़ालूंब फूलां ने देख, बेलड़ियां ने देख बा रोवे। जेठवा ने बुलाय केवा लागी, फागण मीने फूल केसुड़ा फूल्या घणा, मूंघा करो नी मूल, आवी ने आभ परा धणी। डूंगरां री खोआ में पशु पंछियां री लीला देखे। सारस चकवा री प्रीत देख सोचे, मानवी सूं तो पंछी चोखा जो आपरी प्रीत ने पूरी तो निभावे। दुनिया जोड़ी दोय, सारस ने चकवो सुणा, मिलियो न तीजो मोय, जो जो हेरी जेठवा। दुनिया में प्रीत निभावणिया कै तो चकवो न कै सारस री जोड़ी। जेठवा, म्हूं तो देख देख थाक गई, पण तीजो तो म्हने निजर नी आयो। ऊजळी जेठवा रे आणे री आशा छोड़ बैठी। जेठवा ने केवायो, हमचार करायो, अंतर री वेदना रा गीत अर दूहा बणाय भेज्या। ताळा सजड़ जड़िया, कूंची ले कीने थयो, खुलती तो आया, जड़िया रहसी जेठवा। म्हारा अंतःकरण में थूं मोटा मोटा ताळा जड़, कूंची लेन कठीने गयो परो? जेठवा, थारे आया ही ए ताळा खुलेला, नी तो ए ताळा जन्म भर जुड़िया ही रेवेला। टोळी सूं टळतां हिरणां मन माठा हुवे, वालां बिछड़ियां जीवे किण विध जेठवा। आपणी टोळी सूं अर जोड़ी सूं बिछड़तां हिरणां रा अर पशुआं रा मन भी दोरा हुवे। जेठवा, आपरा प्यारा सूं बिछड़ियां कियां जीवीजे, थूं ही बता। थे पटकी पाताळ, ऊंची ले आकाश तक, पगत्यो बण पाताळ, जीव उठूं रे जेठवा। थूं म्हने प्रीत कर आकाश जतरी ऊंची उठाय, अबे छिटकाय रे पाताळ रे मांयने जाय न्हाकी। जेठवा, अबे ही म्हने सहारा दे पगत्यो बण जा, हूं जीव जाऊंला। चकवा सारस बाण, नारी नेह तीनूं निरख, जीणो मुश्कल जाण, जोड़ी बिछड़ियां जेठवा। चकवा री, सारस री अर नारी री एक सी बाण है। जोड़ी बिछड़ियां पछे ए तीनूं ही जीवे कोयनी। जिण बिन घड़ी न जाय, जमवारो किम जावसी, बिलखड़तड़ी बिहाय, जोगण कर गयो जेठवा। जिरे बिना एक घड़ी रहणो ही दोरो लागे, वीरे बिना ओ जमारो कीकर बीतेला? म्हूं बिलख री हूं, थूं म्हने जोगण कर चल्यो गयो रे जेठवा। ऊजळी घणा कळापा कर जेठवा ने भूली प्रीत याद दिलाई। जेठवे उत्तर में केवायो, आपणी जूनी प्रीत थूं भूल जा। घणाई चारण है, किरे ही साथे ब्याव कर थारो घर बसा। थूं चारणां री बेटी, म्हूं रजपूत। आपां रे जात रे कारण सूं भाई बहन रो संबंध है। ऊजळी रे तो जाणे पगां नीचली जमीं निकळगी। सपना में नी सोचे जिकी बात सुणी, झूठी बात कदे ही नी। प्रीत रो जात रे साथे कांई संबंध है? जिण सूं लाग्यो जोय, मन सो ही प्यारो मना, कारण और न कोय, जात पांत रो जेठवा। जिण सूं मन लाग गयो, जिको प्यारो लागे बो आपणो। प्रीत में जात पांत रो कांई लेणो देणो है जेठवा? वीरा जंतर तार, थे छेड़िया वीं राग, गुण ने रोऊं गंवार, जात न झींकूं जेठवा। थे प्यार री वीण बजाई, थे प्रीत री राग गाई, म्हूं तो थारी प्रीत ने रोय री हूं, गंवार जात ने थोड़ी ही झींकूं हूं। तावड़ तड़तड़ाहां, थळ सामो चढ़ता थकां, लाधो लड़थड़ाहां, जाडी छाया जेठवा। तरकाळ तावड़ा में रेत रा टीबा पे सामा चढ़ता री जिकी गत वे, बा गत म्हारी वे री है। म्हूं लड़खड़ाय री हूं जेठवा, ईं वगत थूं जाडी छाया बण, म्हने थारी छाया दे। जळ पीधो जाडे, पाबासर रे पावटे, नानकिये नाडे, जीव न धापे जेठवा। जीं मान सरोवर रो पाणी पी लीधो, वीरो जीव तळायां रा पाणी में नी ढूके। थारा सूं प्रीत कर जेठवा, दूजा सामी म्हारी तो निजर ही नी उठे। घणा घणा ओळमा लिख ऊजळी भेज्या, घणो ही केवायो, पण जेठवा रो भाटा जस्यो मन पिघळियो नी तो नी पिघळियो। कायरां रा काळजा में थीजियोड़ो लोही ऊनो विया ई नी उठे। केवाई, थने जात रो विचार नी है। राज ही चावे तो और घणा ही मोटा मोटा राजवी है, वाने अरदास कर, वे थारी मनसा पूरण करेला। ऊजळी रे माथे जाणे वजर पड़ियो, रूं रूं सूं रीस री लपटां निकळण लागी। धिरकार है। आपरे संगेती चारण खीमरा ने कह्यो, खीमरा खारो देस, मीठा बोल मानवी, नुगरां किसो सनेह, जेठी राण झलियो नहीं। खीमरा, ओ देस ही खारो निकळियो। खारा मन रा मिनख कोरा मूंडा सूं मीठा बोले। अस्या नुगरा मिनखां सूं किस्यो सनेह? जेठवा सूं नेह रो भार झेलणी नी आयो। काचो घड़ो कुम्हार, अणजाणे है उपाड़ियो, भव रो भांगणहार, जेठी राण जाण्यो नहीं। अरे म्हूं अणजाण में कुम्हार रा घड़ा सूं काचो घड़ो उपाड़ियो। म्हूं ई जेठवा राणा ने म्हारी जिनगाणी ने भांगवा वाळो नी जाण्यो। परदेसी री प्रीत जेठी राण जाणी नहीं, ताणी ने मारिया तीर, माथा भर भर जेठवा। ईं जेठवे म्हारी परदेसी री प्रीत री पीड़ नी हमजी। वीं तरकस भर भर दुख रा अर जीभ रा बाण म्हारे माथे ताण ताण ने मारिया। दुख सूं दाझियोड़ी ऊजळी आभ परा रा डूंगरां में भटकती भटकती पोरबंदर गी। जेठवा रा मेलां आगे 3 दिन भूखी अर तिसी बैठी री। म्हने एकर जेठवा थारो मूंडो बताय दे। गोखड़ा री बारी खोल खोल जेठवो मूंडो काढ्यो। थूं थारे जात रा बेटा ने परण ले, आधो राज थने दे ने बैन बणाय दूंला। कने ही रत्नागर समंदर हिलोळा ले रियो हो। ऊजळी उठी, समंदर री लेरां में जाय कूद गई।